Assalamu alaikum class. This is Naveed Ahmed Sumro. I welcome to all of you on behalf of Names Virtual Academy. अॼु असां निमाज़ जे बारे में पढ़ंदासीं। निमाज़ इस्लाम जो ॿियो अहम रुकन आहे, ठीकु आहे। हिन जे बारे में अक्सर इस्लामियात वारे पोर्शन मां सवाल पुछा वेंदा आहिनि। सो हाणे अचो त हाणे इन्हनि खे डिस्कस था कयूं। सभ खां पहिरियां सवाल इहो आहे त निमाज़ कॾहिं फ़र्ज़ु थी, 5 वक़्त निमाज़ कॾहिं फ़र्ज़ु थी। सो इन जो जवाबु आहे पंज वक़्त नमाज़ सतावी रजब ॾह नबवी मेराज जी रात फ़र्ज़ु थी, ठीकु आहे। इन में तव्हांखे 2 सवाल मिली विया, 2 सवालनि जा जवाब मिली विया। 5 वक़्त निमाज़ कॾहिं फ़र्ज़ु थी, महीनो बि पुछी सघनि था, ऐं जेको आहे मेराज जी राति फ़र्ज़ु थी, फ़का मता वक़्तु फ़र्ज़ु थी, या जेको आहे हिजरत करणु वक़्तु फ़र्ज़ु थी। सो काफ़ी सारा इन मां सवाल ठहनि था। सो जंहिंखे पढ़ियलु हूंदो उहो सही जवाबु टिक करे वेंदो आराम सां। 5 वक़्त निमाज़ 27 रजब ॾह नबवी ते मेराज जी राति फ़र्ज़ु थी, या मेराज जे मौक़े ते फ़र्ज़ु थी, मेराज मौक़े ते फ़र्ज़ु थी, ठीकु आहे। स्पेस थोरो इन करे मेराज मौक़े ते फ़र्ज़ु थी। अच्छा, उनखां पोइ इहो बि अक्सर पेपरनि में सुवालु पुछो वेंदो आहे त 5 वक़्त निमाज़ में कुल रकातां घणियूं आहिनि। सो इन जो जवाबु आहे 5 वक़्त नमाज़ में टोटल यानी कि कुल 48 रकातां आहिनि, रकातूं आहिनि, ठीकु आहे। उनखां पोइ ॿियो सुवालु इहो आहे त नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जुमे नमाज़ कॾहिं पढ़ी। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जुमे नमाज पहिरीं हिजरी ते पढ़ी, में पढ़ी, ठीकु आहे। हिजरी ऐं नबवी में छा फ़र्क़ु आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन खे नबूवत मिली जॾहिं 40 सालनि जी उमिरि में नबूवत मिली न, उनखे हिकिड़ो साल गुज़रियो त उनखे पाण हिकु नबी बि पढ़ंदासीं, ठीकु आहे, हिकु नबी साल। उनखां पोइ वरी नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जेको आहे मके खां मदीने हिजरत कई त उनखे हिकिड़ो साल पूरो थिए, उन वक़्त खे हिजरत खे पोइ उनखे हिजरी पढ़िबो आहे, ठीकु आहे। सो हे जेको आहे नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जेको आहे मके खां मदीने हिजरत कई, उनखे साल गुज़रियो या उन साल दौरान जुमे नमाज़ पढ़ी। सो इहो बि सुवालु पुछो वेंदो आहे जुमे नमाज़ कॾहिं फ़र्ज़ु थी। इनजो जवाबु इहो आहे त पहिरीं हिजरी में फ़र्ज़ु थी, ठीकु आहे। उनखां पोइ इहो सुवालु आहे त ईद नमाज़ जे बारे में पुछो वेंदो आहे त ईद नमाज़ छा आहे, फ़र्ज़ु आहे, ऐं जेको आहे वाजिबु आहे, सुनत आहे, वग़ैरह वग़ैरह। जेके पढ़ियलु हूंदो त उनखे इहो जवाबु आराम सां अची वेंदो। ईद नमाज़ वाजिबु आहे, ठीकु आहे, ईद नमाज़ पढ़णु वाजिबु आहे। उनखां पोइ ॿियो इहो सुवालु ईंदो आहे, अक्सर पेपरनि में पुछो वेंदो आहे। मां जेको आहे पहिरियां बि तव्हांखे शायदि इहो लेक्चर में ॿुधाए आयो आहियां त निमाज़ कसूफ़ छाजे लाइ पढ़िबी आहे। इन में थोरो तव्हांखे फ़र्क़ु खे सम्झणो पवंदो। हिकु निमाज़ कसूफ़ आहे, ॿी निमाज़ खसूफ़ आहे। सॉरी, निमाज़ कसूफ़ सिज गिरण वक़्तु पढ़िबी आहे, ठीकु आहे। पढ़ी वेंदी आहे। ॿी आहे निमाज़ खसूफ़, निमाज़ या सलात खसूफ़। इंग्लिश में KH हिन में हूंदो आहे, KHASOOF खसूफ़, ठीकु आहे। ऐं जेको आहे सिंधी में निमाज़ खसूफ़ चंड गिरण वक़्तु पढ़िबी आहे। निमाज़ कसूफ़ काफ़ सां
सिज गिरण वक़्तु ऐं खे सां चंड गिरण वक़्तु। ठीकु आहे। चंड गिरण वक़्तु पढ़िबी आहे, पढ़ी वेंदी आहे। अच्छा, उन खां पोइ इहो सुवालु पुछियो वेंदो आहे त निमाज़ इस्तिस्का छाजे लाइ अदा कई वेंदी आहे? निमाज़ इस्तिस्का इस्तिस्का छाजे लाइ अदा कई वेंदी आहे? सो निमाज़ इस्तिस्का बारिश लाइ अदा कई वेंदी आहे। जॾहिं केतु हूंदो आहे, बारिश न थींदी आहे, पोइ निमाज़ इस्तिस्का पढ़ी अलाह साईं को दुआ घुरी वेंदी आहे त बारिश थिए। सो निमाज़ इस्तिस्का बारिश लाइ पढ़ी वेंदी आहे। ठीकु आहे। उनखां पोइ ॿियो इहो सुवालु आहे त पहिरियां शुरूआती वक़्त में घणियूं निमाज़ां ऐं कहिड़ियूं निमाज़ां फ़र्ज़ु हुयूं? तो शुरूआती वक़्त में 2 निमाज़ां फ़र्ज़ु हुयूं। कहिड़ियूं कहिड़ियूं? शुरूआत में 2 निमाज़ां फ़र्ज़ु 2 निमाज़ूं 2 निमाज़ूं फ़र्ज़ु हुयूं। कहिड़ियूं कहिड़ियूं? हिकु फजर ऐं इशा। ठीकु आहे। फजर ऐं इशा फ़र्ज़ु हुई। अच्छा, उनखां पोइ इहो बि सुवालु पुछियो वेंदो आहे त जुमे निमाज़ कॾहिं ऐं जेको आहे जुमे निमाज़ कॾहिं फ़र्ज़ु थी ऐं किथे फ़र्ज़ु थी? जुमो निमाज़ मदीने में पहिरीं हिजरी में फ़र्ज़ु थी या पढ़ी वई। ठीकु आहे। किन किन जेको आहे पेपरनि में फ़र्ज़ु थी ईंदो आहे या वरी जेको आहे पढ़ी वई, मुख़्तलिफ़ इन जे बारे में पुछियो वेंदो आहे। ईअं बि पुछी वेंदो आहे त जेको आहे किथे फ़र्ज़ु थी या किथे पढ़ी वई। सो पैगम्बर सल्लल्लाहु अलैहि वसल्लम मदीने में पहिरीं हिजरी में जेको आहे जुमे निमाज़ पढ़ी। ठीकु आहे। उनखां पोइ आहे जेको आहे बाजमायत पढ़ण लाइ केतिरा माण्हू ज़रूरी आहिनि जंहिंजी बाजमायत निमाज़ थी वेंदी? सो इन जो जवाबु आहे बाजमायत नमाज़ पढ़ण लाइ 2 माण्हू ज़रूरी आहिनि। पेज पूरो थी वियो आहे। अच्छा, ॿियो इहो सुवालु पुछियो वेंदो आहे त ईद निमाज़ कॾहिं फ़र्ज़ु थी? सो ईद निमाज़ 2 हिजरी ते फ़र्ज़ु थी। ठीकु आहे। नबी करीम सल्लल्लाहु अलैहि वसल्लम जन जेका 2 हिजरी ते अदा कई। किथे ईअं बि पुछियो वेंदो आहे त कॾहिं अदा कई वई, कॾहिं ईअं बि पुछियो वेंदो आहे त कॾहिं फ़र्ज़ु थी। ठीकु आहे। उनखां पोइ ॿियो इहो सुवालु पुछियो वेंदो आहे त वज़ू जा घणा फ़र्ज़ आहिनि? सो वज़ू जा 4 फ़र्ज़ आहिनि ऐं 14 सुनतूं आहिनि। ठीकु आहे। अच्छा,
बाजमायत लाइ त ॿुधाए आहियमि त ॿिनि माण्हुनि जी जो हुजणु ज़रूरी आहे। जेको माण्हू अकेलो माण्हू निमाज़ पढ़े उनखे छा चइबो आहे? जेको माण्हू अकेलो नमाज़ पढ़े उनखे मुनफरिद चइबो आहे। ठीकु आहे, मुनफरिद चइबो आहे। अच्छा, उनखां पोइ इहो सुवालु पुछियो वेंदो आहे त निमाज़ जनाज़ा फ़र्ज़ु आहे, सुनत आहे या फ़र्ज़ किफ़ाया आहे, छा आहे? सो इन जो जवाबु आहे जनाज़ा निमाज़ फ़र्ज़ किफ़ाया आहे। ठीकु आहे, उनखां पोइ क़यामत जे ॾींहुं सभ खां पहिरियों छा जी पुछा कई वेंदी? निमाज़ जी, रोज़े जी, हज जी, ज़कात जी, छा जी पुछा कई वेंदी? मुख़्तलिफ़ ऑप्शन ॾिना वेंदा आहिनि। सो क़यामत जे ॾींहुं सभ खां पहिरियां निमाज़ जी पुछा कई वेंदी, निमाज़ लाइ पुछाणो कयो वेंदो। ठीकु आहे, या पुछाणो थींदो। उनखां पोइ इहो बि सुवालु ईंदो आहे त आज़ान कॾहिं खां शुरू थी? आज़ान पहिरीं हिजरी खां ॾियणु शुरू थी। ठीकु आहे, अच्छा, वज़ू कॾहिं फ़र्ज़ु थियो? निमाज़ खां पहिरियां जेको पाण वज़ू कंदा आहियूं, वज़ू 5 हिजरी ते फ़र्ज़ु थियो। हूअं बि मुस्लमान खे पाकाई सां रहणु घुरिजे ऐं बावज़ू रहणु घुरिजे 24 कलाकनि अंदरि। अच्छा, उनखां पोइ निमाज़ तरावी आहे, फ़र्ज़ु आहे, सुनत आहे, वाजिबु आहे, छा आहे? इहो सुवालु ईंदो आहे। सो निमाज़ तरावीह सुनत आहे। ठीकु आहे, निमाज़ लाइ घणा शर्त आहिनि? निमाज़ पढ़ण लाइ निमाज़ पढ़ण लाइ 6 शर्त आहिनि। वीडियो काफ़ी वॾो थी वियो आहे, पर हिकिड़ो अहम सुवालु आहे, उहो ॾियां त पोइ हिनखे स्टॉप था कयूं। निमाज़ पढ़ण लाइ क़ुर शरीफ़ में केतिरा दफ़ा ताक़ीद कयो वियो आहे? इहो अक्सर पेपरनि में मां पढ़ी चुको आहियां, पास्ट पेपर्स में सुवालु। निमाज़ लाइ क़ुर मजीद में 700 दफ़ा ताक़ीद कयो वियो आहे।
सो इहे सवाल हुया जेके अक्सर पेपरनि में निमाज़ जे बारे में पुछा वेंदा आहिनि। थैंक यू सो मच।